बाप रे छोटको ए छोटको छोटको काजी दीदी जी का करतड़ू हो ईटा धरा तनी जुगवा सरिया के त का चूल्हा बन रहे ई तरह रहल टे कोई के घाव न लग जाई हो तो गरम रहे नु राते ते ऐसे ना हटनी कनी के ज्यादा सुबेरे हटा दे भोरवा बाहर के ओकरा के जुगवे रख देनी मम्मी जी का करतड़ी और ये दीदी जी पहले तो तनी लाजे डरे तोपल तोपल बतियावत रही अब तो खुले आम बतियावत तड़ी अंगना में जाई देखी बैठ के बतियावत है हमारा लाज बुढ़ौती में उनकर जवानी आ गइल बाटे हो ठीक करतड़ी पुरिया के हां समझ में नहीं में आग लग जाता जान जान देख के अब डरे लाजे आदमी कैसे पहले के आदमी बियाह होत रहे एगो लइका फैका होत रहे सब मर्द मर जात रहे तो रहत रहे सही रहत का जानिए दीदी जी आजकल के आदमी जाना तो आग लागल बा है ना आ कैसे कोइले बाड़ी माना तनी पापा जी जोगी हो गेल मेरे एकर मतलब ये भइल कि तू बीछत चलबू बेटन के लाज नहीं खेले जवानी में ना बिछ लेवे के बताई न तनी से उहे ना बेटा पतो उतार के आ जनता विशाल के माई मार थुक थुक करे रही सूर्या के माई बतियावत रहे कि जैसन सास रही वैसे ना पत्तो हो लेकिन का करब अब हमनियो के हुए ना घुलवा के साथ साथ जो पिसाई अब भोगे बगैर बर्दाश्त करही के पड़ी उ तो कहे कन्या की ननद नहीं की सन न त इनकर कुल पाठ पढ़ती से न जैसा माई करी वैसे ना करी बेटी जाय दी भगवान ये सिखा पढ़ा देती भगवानो देखे उ तो कहे कि तीन तीन गो लइका रहन जाके इज्जतिया तो पाइल बाटे ढेरे तब लइकन से कहा लाज रहे जवान भइल जाता जी दिन पर दिन हमरा इहे नहीं के बुझात हाँ बुढ़ारी में आदमी राम राम जपेला तो ई तो ठीक करताड़ी एने ओने मुंह मारत चलता ही उहे तो हम मोतिया वो कैसन तो गाला बा बेटा वाले खाइए दादा देखले बड़ी कन्या अरे बतियात है वीडियो कॉलिंग बैठ के कि ना बेटा बा एकदम बाजी अच्छा पता चल सबसे कने गुल खाई कान छेदाई लेकिन का करबू इज्जतिया अपन न जाता टेहू कन्या जाई देखी ना जाई हमारा का से देखला के ये कुल बेटी पतो के लूट तो हो के ढुका ला के देखो स पतो हो करती से तो तनी सास ढुका लगती त एगो बातो रही आयो दादा राम जी करस मसे दीदी जी कुल लगन करे के मरद हमनी के सोगहग बावन जा आंखी के सोझई है ना कनी पतो हो करती से तो सास ई सब करती से तो तनी ठीको लागी तो डरो दाब रही हमनी से डरा त ली अतु होते पहले तनी लाजो ले हज करत रही कलिए कहत रही जब तक से नहीं खाएगा तब तक से हम नहीं खाएंगे हिंदी बोलत रही हां बोले के जब तक से नहीं खाएगा हम नहीं खाएंगे हमार तो एकदम से अब हम का कहे हमरा बुझाते नहीं छोड़ी दीदी जी हम त ना बोलम कुछ करस भाग जास परा जास कुछ करस हमरा बस बात अरे बुढ़ौती में भाग पर आ जाए तो हमने के जहर खाए के नौ बता दी न हो गोले बतियावत चलत करी कुल करे में देरी बा तो वे ना कनी नौबत ना आज मुंह एक जी बना हो हमनी कौन मुंह दिखावे के दुनिया में हो हमार कनी सोना त बाबू त कनी का त का कई बतियावत अंगना में बैठ के जाई देखी झूठ बोलत अब खाना नहीं के जरूरत छोड़ जाए दो इटा रख दी उठा के ना ना रहे दो जी गवे हां जाई हां फिर अच्छा यहाँ नुहा के सनवा के तरह खवा दे चली हो बांध दिबो कई हेलो आ तू काहे नहीं मेरा फोन कइला हो अच्छा देखो अब जान दरो ना कि तू ना खाबा त हम ना खाई तारा खातिर हम कहाँ जाई बतावा तो पतो बाड़ी सा तो वही के हम देखिए का नहीं तू करम हम तू हमसे प्यार कर तो हम का कहनी तोहरा के कान खोल के सुन ला ठीक बा ना रोज रोज कई बात मत कहल कर खा के तब फोन कर कि हमहू खाना खा ली ठीक बा अच्छा वो सब बाद में बात होके पहले खाली हंस के बतियाव ये खाली ई कौन आदत हवे कि ये खाली फोन ना उठाएम तो तू खिसिया जीब रोवे गावे लगब अच्छा ठीक है बेटे ठीक बा वो सपना हम बहुत जल्दी पूरा करम आ ठीक है बा देश दुनिया से हमरा के हटा देबा तो हम तो चाहत नहीं कि हम हट जाई हम ना रही अच्छा तो हम तैयार बनी हमारी ओर से कोनो दिक्कत नहीं के जब तोहरो दिक्कत नहीं करना तो हमरो तू अपन देख लिया ठीक बा हाँ तो हूँ अपन परिवार के देख लो आ हमहू देख ले तनी ओकरी बात से तो जीवन हो जीवन के सोच भी नहीं के सकत चलो चलो ठीक है जी मम्मी जी ठीक बा जाई ले आई है नवा अच्छा का गुरनी आई रहता इंजय जी ठीक बा का हो का दिन भर चिप कर रहता नहीं आए बेटी बेटिया भइल बा काहे हमर मोबाइल में तो हम तारा के बतावत चली कि हम का चिप कर बने का खात पियत है या नहीं कि दिन भर बतियावते रहता नहीं खाइम ना हमर भूख लगी तब ना खाइम
मतलब रवा के का हो गइल बाटे? हमर माई बने के कोशिश मत कर ठीक बा। माई नहीं बन पतो हो तो पतो ही लेकर कितना ऊंच आवाज में बोलत तारू। हमके ओका शासन सहे वाला नहीं खी। खाना देवे के बाद द जाने के देवे के त कोनो बाते नहीं के छोड़ दे जा। रवा खात कहां बानी करवा के खाना दीन जा हैं? मुंह फुला के गोबर औला नहीं बैठा रहतानी। ये कुल करे के बेटे काहे हमारे अंदर जन दुख तकलीफ बा हम रोम गाम तब जन बुझा। बताओ जना हमार उहा के अरे मन हम का कहि तो हम से का कही। मम्मी देखी रहो गोड़ हाथ पे गिरत इज्जतिया रहे दी गौवा घरवा में हमनियो के ठीक नु नौबत न ले के हमनी के दोनों तीनों गोतिनिया जहर खा के सुत जाइन जा। देखो हम अपन मन के राजी बन ठीक बा। हमर जोन मन करी जीवन कैसन मन हो जी कैसन मन हराऊ तार हम देखावा चली सबूत दियल करी का जाके लेके आई जो राउर काम बताऊं करी हमनी के जोन काम बताऊं करतन फलाना वो काम करे खातिर नहीं की बैठल ठीक बा जाके कर। आई हो राम जी एकदम से ही बुढ़िया एकदम डाह देले बिया यार। यही उम्र में अब निकली जा लेहना भूसा करी जा ना इहे चाहते बिया आई बिटिया बन के एकरा के विदाई करी जा। हेलो ये सुनो ना वीडियो कॉल करा। हाँ देखे के मन करता है ठीक है करा जल्दी व्हाट्सएप पे आओ ऑनलाइन हम करता नहीं। हाँ और बतावा खाना वाना हो गई और सब बतावा। अरे कहाँ बालू है यार आवाज़ फ्रेश नहीं किया बहुत। अच्छा चलो ठीक भाई आवा तनी हम तुरंत 2 मिनट रुक जा बस। का जी का दिन भर 24 घंटा फोन पे लागल रही ना आई के है जी के ह माने हम देखले नहीं हमारा अखिए चले चल गई रहे तो जब देख रही ले लेबे तो पूछत का भाई तो माने कि हम मेहरान है तो ये दोनों हमारा अधिकार हक नहीं कि हम पूछी। अरे तो पूछ लेकिन जब ना देख ले रही तब ना पूछबी या जब देख लेबे तो पूछत का भाई अब के ह देखल है ना देखला तो ह के रिश्ता में का लगेली अब रिश्ता में का लागेली अब हम का बताई तोरा के समझ जो दिन रात जब इनके सब बतियावत तो का लागेली का ना अब समझ जो कि अब बस करी तोरा पास समझ गई नी जवन हमरा कहे वाला बानी नु हम जान पागल गई हो कौन हम लड़किन से बतियावत नी। हां तो के करल बतिया बतानी पागल दू बच्चा के माइले बतिया बतानी। अरे इनके से बतियावत नी कौन दिक्कत बा बतियावते ना भाई कि लेके जात नी। रौरा दिक्कत नहीं के दिक्कत हमार बड़ुए जानी नु हमारा रहते चलो तो सब कोई बतिया बताओ हम मर गइल बानी। तोरा के खाए के नहीं मिलत कि पिए के नहीं मिलत का नहीं मिलत घरवा में बताओ ना। हां सब गहना शरीर पर लाद द सूखे ना हैं। सुन झूठिया के नौटंकी मत कर जब जानते बारिश की बड़की माई हई तब नाटक मत कर तू ठीक है। जब बड़की माई है तो का जरूरी बा इतना बड़की माई से बतियाइला के। अरे अब ज्यादा मत बोलना तो खींच दे बेटा। हां एगो खींचे के जानी ना थप्पड़ उठावे के आप तो कुछ आवेला ना ई ना कि बड़की माई या तो गोड़ ला के चुपचाप रही तब नौटंकी आके करताड़ू जाई जौन कमाई पे जा तो ना जाई निकलबो करी तो जइबे ना करब अखिया के नजर से दूर होखी। चल ठीक बा हमार तो कर में फूट गइल कि रौरे से हमार बियाह भइल बड़की माई हरी बड़की माई से दिन रात बतियावल जाला वो कर ले दूसर बढ़िया लइकन से हमार अब इनका से हम का मुंह लगाई हां। अरे जब दूसरे रखे के रही तो दूसरे करे के रही तो रौरा पे नहीं रहती है टिक्का के हम का करी होबे के हुआ के पूछे लागो कि जा काहे बैठल बुढ़ हम का चीज के जवाब देम आए आ वो हमरा के ऐसन जगह बेचारा बोलौले बड़ न दिमागे खराब होता टे फोनो ना तू कर मोबाइल स्विच ऑफ अपन को देले बड़न के जानता सीउ चप कइले बनी तू ना जानबू काहे सीउ चप कइले बनी काहे मोबाइल अपन कइले। अरे वो कटैया कुकुर भी हमारे घर में तो हम का कम के अपन देख सुन ली है पहले। अरे तो देखे तू सुने तो के का फेंके लागत रह तो बुझाता कि रोकइबे ना कर लागत रह कहे कि तारा के तो ऐसन दुनिया में लेके चल जेम कि केहू से भेटे ना करे हम ही तू रहल जी अब हम ऊ खुश से हो जाता नी आया कैसन बात बतौला कि हमर का हम कही तो बताव कब तैयारी बनाव ताड़ू चले के देखो तिहारे का बनावे के बाटे हम तैयार बा हमारी ओर से कोनो दिक्कत नहीं खे ठीक बा। अरे वो कटैया के में तनी 2-3 दिन में ओकरा गांव में ठीक बा माने यानी कि ओकरो के रखबा हमरो के रखबा गांवे भेज के ओकरा बस ना तो सामान सरिया में तो कहीं कहा जाता नहीं कहा नहीं की जात तू अपन खाली नीचे का पैंट ले ली खाली बस आ वो तो बाकी ओने कि नहीं ना पैसा रुपया धले बनी बैंक में जमा कर लेबनी तू तो रख ले उतारम तम किनम ना टेंशन नहीं है ले लिया एगो दूगो मान ल कि सुन ना बोला अब हम निडर होके बतिया तनी घर में कौनो बात ना हम एकदम निडर एकदम बता देल बनी आज
सब देखत रह तरीसा सुनत रह तरीसा हम्म। ऐसा चढ़ बढ़ के बोल देते ढेर आ जाता ना ना ताजा भाई घर के बड़ सदस्य बानी त ढेरे भी ना करी सही बात बा। अब बड़ बुजुर्ग तू ही बाऊ अपना घर में। सुनो ना बोला हेंगा घूमो बोला बोला देखो हेंगा कखने बतियाल जाला दोस्त नियर न बतिया के चाहिए तू ना कहला कि अरे बाप रे बाप आता हो बाबू बोला। अरे बच्चा जान जोई हम मोबाइल के लॉक खुलते नहीं आ बड़का पापा के फोन आइल बड़का पापा का कहले बानी कहीं धनिया कहीं सोना कहीं बाबू कहीं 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 अब हमरा के देखते बड़की में ये बड़का पापा याद आवे लगल अरे चरचरा चुप रह बाबूले काहे तन चिल्ला तड़ी हौ लइकावा के का कहतरू का कहतन जो ना के देखनी है तो ना कहतनी बतिया माइले बतिया मर्डर करवा देम का ये हमर गांव घर के चाची आ माई लगी हन। अरे बाप रे चाची बड़की में लगी है ना कोरा में कोरा कवारी में कवारी साटल जाता हो तो हम अपन माई ले तर हाथ धके नहीं बतिया सकत चाहे अपन चाची ले चाहे गांव घर के मेहरा ले पता नहीं हेंगा ने दूर रहा तू हूं न एकदम ना शर्म घर के पी गइल बारू ई नहीं के बुझात कि हां शादीशुदा बड़ा मेहरान भी ज्यादा सुना ना जाना तनी ठीक बा ना चुप रह चरचरा में ठीक बा रहब इन करे प अब बोला आ तू का कहत रहब इन करे प ठीक बा है ना का डरा तोरा बोलो बोला सर देने बोला बोलिए दड़ी तब का बोलनी हम तू अपन देख काहे हमरा में कीड़ा पड़ गइल घरे पर में पड़ल है तबे ना और जा लाज करा दूगो तीनगो बाल बच्चे जन्मायु बेटा पतो उतरले है बुआ ला शर्म नहीं बेटा पता है उतर नहीं त मानवा के कम होखेला का अब तो रोज सब हां दूसरे के भतार तब बीच जब सोचा था तू अब कहा हम जाते हैं जा चल जा अपन तू देखो हम चलो अजी हट हां हे भगवान बतावा तो हम जौन शौक के बीमारी रहा के उहे भई जो ना देखे के चाहिए वो हम देखतानी आज इनकरा घरे जाके हम इनकर बेटा पतोल करतई कि हे सब सिखैले बारू हैं कि दूसरा के मर्द फसैया दूसरा के मर्द के बाह कैले में रखी ह अभी हम बतावतनी उ लोग के का करत ये छोटा किडनी के नहीं खेला का करी हना आदमी सास भी त के ने भाई जी ये दीदी जी एगो मेहरारू कानी कौन हल्ला करत आवत है जी काहे खातिर का जानी के नहीं बुलावा सुना तनी जा अरे आई अंदर आई के अंदर ने बनी जा हां इहे माने कि लोग सबके रहन बा घर में रीति रिवाज ही चलत रुए केहू के मरद के फसाल तू के करे घर के हुआ पने देखा के जवान करे संभाल के बोला संभाल के जी खाने में कहते हैं कि मरद के कवारी में हमारे धर तरी रौरा घर के बूढ़ी तनी होने चली जी छोटकी तू करा के दादा बताई रौ रे हमर माई बाबू ले दे के बियाह कइलन हमर जिंदगी उजाड़ तरी घर उजाड़ तरी हां ये तनी हाला मत करो कनी का हाला न करी जी का हाला न करी बताई रौ रे भर कवारी में बूढ़ी धर के ऊपर से कहत रही कि इनके पर हम मर्द का हाला सिखल हम वो कहत हम इनके पर हम ताहारा से को वो तार मारदा के नहीं के कंट्रोल में रखे के वो का चिल्ला कैसे कंट्रोल रखी कपार फाड़ दी माता के बुढ़िया से परेशान हो रारू के छोड़ के बुढ़िया पर बुढ़िया हमरा के देख के कहत है कि बड़की माई अब बड़का पापा करवा तरिया करत माने कि ये लोग सबके खानदान में चलेला देखा हमनियो के हब का कहे तो जौवा के साथे साथे गुनाह पिसैबे न करी आ कुछ समझा देम कि हमर मरद ने उलट के ताके के ना ताक में गोली मार दे कि आंख ना रही देखे के कने तू केस कर मरद पे हां करबे कर सुनी हमर बतिया इनकर मरद हमर सास मिल के समाज के गंदा करतावन जा ई त बात सही कह जान जानी हम केस करम ओइसन मरद रहल ना रहल दोनों बराबर केस कर जब हम सुखे न के तो से मरद का करम रख के जेले में कहां बाड़ी जा अब हमरा कब पता बा कि कहां हमार मरद के लेके गइली कहां निकल गई कहते कि हम इनके पर हम अब भगवान जानत के लोग कहां गइल बा कौन उलिया मनावत रे केस कर हो एखने केस कर दो का करबो बता दी उनका के अपना घरे ना तो का करम जी भइसन बड़ी निक लागत सिनेमा देखे में लोग के एखने चलो हो अब उहे को जाता नहीं थाना में हां चलो थाना में हम केस करके आई अरे दादा कौन मुंह दिखावे के दादा गांव समाज में अरे कने हम बोलो लिखाओ जल्दी रे नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी के अपन टीम भाई हमनी के एगो पारिवारिक वीडियो रहलाटे अब एकर सच में संदेश रहला आजकल के रिश्ता ऐसन हो गइल बाटे कि कोई भाई बापा मायने के छी ना तो वीडियो अच्छा लगे तो लाइक कर शेयर कर कमेंट कर और हमनी के एकरा से कोनो गलत संदेश पहुंचावे के उद्देश्य ना रहलाटे जवन हमनी के देखे नहीं जा उहे वीडियो के माध्यम से दिखावे नहीं जा तरवा सब कुछ गलत मत सोचिए वीडियो अच्छा लगे तो लाइक कर शेयर कर कमेंट करबे सब साथ ही विदाई के लिए फिर से मिलेंगे बाय बाय।